गीत तो आप ला सुनाएंव मैं, गीत कोई भी हम गीत गाई, ओमा एक दिशा हो। कौन से? अपन संस्कृति के लिए, साहित्य के लिए, मानव जीवन ला एक सद्मार्ग के, है ना, परिचय कराए बर वो गीत एक प्रेरणा होना चाहिए, गीत में प्रेरणादायक होना चाहिए वो गीत जी, है ना? कबीर साहेब जी के एक उल्टी वाणी, सो नैया बीच नदिया डूबी जाए, डूबी जाए साहेब, डूबी जाए हो, सो नैया बीच नदिया डूबी जाए। अब एक हे आमा पान के पतरी, करेला पान के दोना। मैं आज ले नहीं समझ पाया। भाई मन गाथे, कई झन ल पूछ डरेंव मैं, भैया मैं कहेंव, कबीर जी के एक वाणी उल्टी वाणी हे, बरसे ले कमरा भीजे ले पानी, अइसे अइसे वाणी हे, कुछ ओकर अर्थ समझ में आ गे विद्वान मन के माध्यम से, लेकिन आज तक के मोला एकर विषय में बताए के अइसे कोई जानकार नहीं मिल पाइन, जेन आमा के पान, करेला के पान के पतरी के बारे में बताए। होहय भाई, बड़ा फेमस गीत हे, गीत ल गाहव, पइसा के भरमार हे नवरात्रि मन में तो गाथे ते मन ल देखथन, इतना फेमस गीत। लक्ष्मण मस्तुरिहा जी शरीर तो छोड़ दिस, मस्तुरिहा साहेब के कई गीत हे, जेन आज भी अमर हे, ओकर कलम प्रणाम हे मस्तुरिहा साहेब जी के कलम ला। होय ते एकाध गीत सुनाहूं मस्तुरिहा जी के, ठीक हे। मसक समान रूप कपि धरी, लंकहि चलेउ सुमिरि नरहरि। नाम लंकनी एक निसिचरी, सो कह चलेसि मोहि निंदरी। हनुमान जी महाराज जान डरिस, मोला तो अपन काम करना हे, छोटे बनव। तो कोई भी अपन काम बनाना हे, वो जगह में छोटे बन जाओ। हनुमान जी वही करिस। लंकहि चलि सुमिर नरहरि बताइए, छोटे धारण करके नर रूप से लीला करने वाले भगवान श्री रामचंद्र जी ला ध्यान करिस, नर रूप नारायण। श्री रामचंद्र जी के स्मरण करके लंका ला चलिस, प्रवेश होइस। लंका के द्वार म लंकनी नाम के एक राक्षसीन रहे। यहां भी है, इस पंच तत्व रूपी शरीर ही पंचवटी है। इस पंच तत्व रूपी शरीर ही पंचवटी है। अब इस पंच तत्व रूपी शरीर में, पंचवटी में ज्ञान रूपी राम भी मौजूद है, वैराग्य रूपी लक्ष्मण भी मौजूद है, शांति रूपी सीता भी है और रावण भी है। हर एक पात्र जो है रामचरित मानस के यहीं है, बाहर नहीं है। जथा ब्रह्मांडे तथा पिंडे, बस जानने की जरूरत है। विद्वानों के शरणों में जाएंगे, जानकार के पास जाएंगे तभी हम जाएंगे, लेकिन आज हम विद्वानों के पास बैठना नहीं चाहते। कारण यही है, सत्संग करें हम, विद्वानों के पास बैठें। छोटे तो लंकनी में जो राक्षसीन रहिस हे ना, सो कह चलिसि मोहि निंदरी। हनुमान जी जात रहिस हे चुपे कन छोटे रूप बना करके, तो लंकनी देख डरिस, वो बोलथे कि ए रुक, कौन हो जाने वाले मेरे रहते? बिना मुझसे पूछे कहां चले जा रहे हो? तुम कौन हो? रुको। लंकनी कहिस हनुमान जी ला। अब एती कहि तो डरिस, अब एती का होहय, समय नहीं है, समय के अनुकूल चलिए। विषय बहुत से हे, टीका अपन जगह में हे, रामायण ला कई बार सुन चुके हव। जीवन ही रामायण है, जीवन के हर कर्म ही रामायण है। आइए, एक गीत हो।